नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मेरे सारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, प्यारें गी, देवियें गी, सज्जनें गी। दोस्तो, अ'ऊं हर्ष तुं'दा मित्तर, जिसी पौंदे रौंह्दे म्हेशा छित्तर। ते अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें लेइयै अपनी इक होर नमीं डोगरी कविता। अज्ज दी मेरी डोगरी कविता दा नांऽ ऐ कुड़ियां, अज्जै कल्लै दियां कुड़ियां। जे कविता शैल लग्गग, लाइक, शेयर, कमैंट जरूर करेओ। और यूट्यूब पर मेरा चैनल ऐ हर्ष तुं'दा मित्तर, उत्थै बी फेरी जरूर पाएओ। वीडियो दिक्खने कोला पैह्लें घैंटी आह्ला बटन जरूर दबाएओ। ते शुरू करने आं अज्ज दी डोगरी कविता कुड़ियां। ऐ शर्म हया एह् गेइयां भुल्ली, शर्म हया एह् गेइयां भुल्ली, पौडर सुर्खी मलियै खु'ल्ली, कम्मै गी मासा हत्थ निं लाना, चौका चु'ल्ला गेइयां भुल्ली। सुक्की लत्तें जीन फसाइयै, चौं चौं थाह्रें कन्न सिआइयै, बनी चड़ेलां फिरन बजारें, सूहे पीले बाल रंगाइयै। मूंढै पर्स ते हत्थें फोन, मूंढै पर्स ते हत्थें फोन, जेल्लै दिक्खो बिजी गै रौह्न। रब्ब गै जानै कुत्थुआं कि'यां इन्नियां गल्लां करदा कौन। लेई लोआरे चलदियां इ'यां, हिमा मालन चलदी ऐ जि'यां, सौ सौ इं'दे नखरे दिक्खो, आले टाले लांदियां कि'यां। एह् कोई निं दसदा पापा, एह् कोई निं दसदा पापा, गल्लां हर्ष गै सच्चियां लिखै। अज्जै कल्लै दियां कुड़ियां, इं'दा नखरा कोई दिक्खै, इं'दा फैशन कोई दिक्खै।